शोहर पर खुश होके बड़ी सुंदर हमारा भाई कृष्णा बेदर्दी जी गीत के अनुसार म्यूजिक डल रहे हैं। कलाकार की है काम है एगो गवही वाला कलाकार ना होला बबुआ जी नाचे हुआ वाला कलाकार होले गड़िया बहु वाला कलाकार होले नहीं जी मारहू वाला कलाकार होले बजावहू वाला कलाकार हम कितना बढ़िया चीज बजौले हम बाबा दिहले टिकावा से हुरे हम तेजबू कहे के भाव बा कि धन दौलत गहना गुड़िया जो भी बाबू जी दिले बड़े सब तेज दे लेकिन वो बोले मुंगा के ना तेज यह गाना पर हमारा भाई बहुत सुंदर कलाकार ग्राम पतिला निवासी भाई नरदेव जी की तरफ से सैकड़ों रुपए के पुरस्कार हार्दिक हार्दिक अभिनंदन कहे के भाव लगता बबुआ जी कहे के भाव लगल कौन मासे जेठ मास बाबा बाबू जेठ मास बाबा हमर सैया संघवा सुतले तो दहिया हमको भारी भइले हो कृष्णाला म्यूजिक पर बढ़िया पैसा बैठे तुझको ना देखूं तो जी घबराता है देख के तुझ
तुझको जानम मेरी जान। खाली प्यारे में फेरे में रहल। प्यार करते करते दासाड़ा केस के बाल पकावे लगल। चलिए संतोष बबुआ की तरफ से पेटे झड़ जाता है। सुधीर संतोष के लड़का सुदामा जी के पोता।